सिया। अगा रामे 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 गा रामे। रामे रामे रामे। रागी का कथा सुनाओं ये मन ला? खड़े खड़े सुनत हे मन, भाव सहित नहीं सुनत, तइसे लगथे। एमन तमाशा देखे बर आए भैया, सुने बर नहीं आए। ए नहीं, त एमन पूरा 3 दिन में समझ गे हे रागी, है नहीं? समझ गे, काबर हुंकारू लल्लू भैया देवत हे, है नहीं? एक झन अइसने महात्मा मंच में आए रहे अउ सुनइया मन ला कहे, "मोर बात ला समझ गे?" त सब झन किथे, "समझ गेन।" त बोले, "समझ गे हो त मैं अउ तुमन ला का कथा सुनाहूं, इही मेर मोर कथा बंद हे," किहिस। जय हो, जाओ घर। त श्रोता मन किहिन, "मीटिंग करना पड़ही महाराज जी, ए लइका मन सब समझ गेन," किहिन। मीटिंग करके कि नहीं समझतन कुहू ना, तब ये समझाही किहिस। फेर श्रोता मन कि महाराज, महाराज शुरू करो। फेर कि सुनइया भैया हो, दाई हो, मैं कहत हंव, तउन ला समझत हव? सब झन कि नी समझतन, नी समझत, त का समझाहूं, कथा मोर बंद हे कि। तब मीटिंग करके किथे, आधा झन किबो समझतन, आधा झन किबो नी समझतन, तब ये कथा समझाही। तब मीटिंग करके किहिस, फेर मंच पे बैठ के कहा, "सुनइया भैया हो, दाई हो, मैं कहत हंव, तउन ला समझत हव?" आधा झन किथे, "समझतन महाराज।" एक झन कहे, "नी समझतन महाराज।" त जउन समझ गे होहू, तउन नी समझे, तउन ला समझा दूहू, इही मेर मोर कथा बंद हे। कथा राम के सुनइया, कांटा झन गड़े। कथा राम की सुनैया। यही कथा ला शिव भोले हा पार्वती ला सुनाइसे। पार्वती ला सुनाइसे, पार्वती ला सुनाइसे। यही कथा ला याज्ञवल्क्य जी भरद्वाज बताइसे। भरद्वाज ला बताइसे, भरद्वाज ला बताइसे। राम कहानी अमृत बानी, राम कहानी अमृत बानी, आओ कथा के धाम। कथा राम के सुनैया। त 4 मिनट में का कहिबो रागी? एक समय के बात हे, भगवान कुंज बिहारी दुर्योधन के घर में राज मांगे खातिर बर गे रहे। काबर? नृपति युधिष्ठिर कृष्ण पठाए। भगवान बांके बिहारी ल किथे, महाराज, हाँ भाई। जौन देश में गंगा जमुना के निर्मल पानी बहत हे, वो देश में मैं लहू के नदिया बहाना नहीं चाहत हूँ। हाँ जी। एकर सेती पांच गांव मांग प्रभु लीन्हा। पांच गांव मांग लेते महाराज, अउ प्रेम ला जोड़ देते किहिस। भगवान दुर्योधन के दरबार जाए खातिर चार घोड़ा फांद के घोड़ा के रास खेंचे लगिस। हाँ भाई। अब गर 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 के आवाज से अगापुरी हसती ना बर हस्तिनापुर डहर जात रहे, माता द्रौपदी सुनिस, भगवान राज मांगे बर जाथे, त मोर का होही? 13 साल होगे, ये केस ला मैं सिंगार नी करे हूँ। हाँ जी। माता द्रौपदी भागत भागत आके कहे, कन्हैया, आई, कन्हैया। भगवान कन्हैया किथे, अरे, तेहा महल ला छोड़ के ये गली डहर काबर भागत हस द्रौपदी? भैया, मैं सुने हूँ ते दुर्योधन तीर राज मांगे बर जात हस, अउ राज ला दिही त मोर का होही? हाँ भाई। भगवान किथे, ये देखावटी जात हूँ, मैं जाहूँ अउ वो राज नहीं दे, पर लीला ह लीला सही होथे, तभे मजा आथे। हाँ भाई। रागी, एको बार ते लीला देखे हस? देखे हूँ। पर एक बार मैं देखे हूँ लीला, रावण बनैया के तबीयत खराब होगे रहे, मैनेजर ला चिंता होगे, काली रावण कोन बनही? हाँ। तो उही गांव में एक ठन मोठल्ला हलवाई रहे, बड़का बड़का मेछा धरे रहे। मैनेजर किथे, हलवाई ते हा आज रावण बन जबे का? पारट तो याद नहीं भैया, पारट कम करना है, केवल तलवार घुमाना है। अउ एक बात कह देना है, बस बस रण के बाजा बंद कर। हलवाई किथे, ओतका ल निपटा डरहूं किहिस ओ हा। अउ सांझ कन वो मेछा वाला हलवाई ला रावण बना के खड़ा कर दिस, जलेबी के पाक धरैया ला रागी तलवार धरा दिस। ओकर दिमाग परदत के भीतरी ल खराब होवत रहे। जी, जी। कतेक दिन ले संभरे लगही तेकर ले आजे राम ला भोंग दूहूं कहे। आजे काम तमाम कर देथंव कइसे। भीतरी में ओकर दिमाग खराब होय। पर्दा खुलिस, रण के बाजा बजिस, तलवार घुमा के किहिस, आने दो राम को, अभी भोंग दूंगा। हाँ भाई। मैनेजर किथे, बिगाड़ डरही का रे प्रोग्राम ला रे। ओ दिन भगवान ला नी भेजिस, हनुमान आगे अउ गदा घुमा के किहिस, अरे रावण, मैं तो रामदूत हनुमान हूँ, तुम कौन हो? हाथ जोड़ के कहे, भैया मैं रावण नो हूँ, शीतल चौराहे तुन तबीयत खराब है, मैं हलवाई हूँ भैया। लीला मजा आ जाही का? जय बोलो वृंदावन बिहारी। रागी खाए के बाद मोला गाए बर नहीं आए। तभे आवाज नहीं निकलत गो, तब। अब यह डट के खवा दे लल्लू भैया हा, अउ मड़िया अच्छा दमोर कहाथे। भगवान के रथ, भगवान किहिस ते पेट भर खा अउ नींद भर सुत, अउ मैं हा ये प्रोग्राम ला जमा लूहूं। तोर केस ला दुशासन के लहू से स्नान नहीं कराहूं, तो मैं देवकी के बेटा कन्हैया कहना छोड़ दूं। माता द्रौपदी आंसू पोंछ के किहिस, जय हो। द्रौपदी तो लहुट गे, पर भगवान हा दुर्योधन के दरबार में जाके कहे, महाराज दुर्योधन, आज पांडव के संदेशा लेके आए हूं। का ये नश्वर शरीर के कोई ठिकाना नहीं है। एकर सेती आधो राज बांट तुम लीन्हा, आधा राज बांट के प्रेम प्रेम कर ले। काबर रहना नइये देश वीराना हो। यह संसार कागज कर पुड़िया, कागज कर। यह संसार कागज कर पुड़िया, कागज कर पुड़िया। हवा बरस उड़ी जाना हो। जय हो। राजा दुर्योधन ला समझाइस त दुर्योधन किथे, मांगे में भीख मिलथे, पर अधिकार ह लड़ई बिना नी मिले। रागी, आज इहाँ भिलौरी गांव में आए हस, कुछ पसंद हो जाही त 2-4 रुपया चढ़ा दिही, अउ ओकर करा पैसा घलो सिरा गे सब झन के। झर्रावत चल दिही। हे नहीं? काबर जतका इन तुम सब ला दिन चेतन झरती मा हे। बरसात में आगे ना नहीं फबत हे। नहीं बनत हे, नहीं? ता पर ये मकान ला मोर ए किबे तो जयलाल ह ठेंगा धर के कुदाही तो। ओ भाई, भागे लगेगा। ओके, मांगने से भीख मिलता है, अधिकार युद्ध से मिलते हैं। पांडव के भुजा में ताकत होही तो लड़े बर तैयार हो जाए। भगवान कन्हैया किथे लड़ई के शौक मत कर, धर्मराज के धर्म से, भीम के गदा से, अर्जुन के गांडीव से, नकुल के तलवार से कौरव दल का नाश ना करा दिया तो मैं देवकी का बेटा कन्हैया कहना छोड़ दूंगा। शकुनी किथे भांचा, ये छत्तीसगढ़ समाज में राउत ह ठेस मारत हे। तोला थोरको लाजे घलो नहीं। तोला थोरको लाजे घलो नहीं। लाज नहीं लगे? छत्री के समाज में राउत ह ठेस बघारत हे, तो का करना चाही मामा? मार दो। तो तोमर गदा बान ला लेके कौरव के सेना खड़े। कौरव के सेना खड़े। कौरव के सेना तोमर गदा बान ला लेके खड़ा होगे। भगवान ला मारबो कहत रहे, भगवान किथे संदेसिया ल मारहू। तब भगवान महाविराट रूप में प्रकट होगे रागी। दुर्योधन देखिस, ओकर सब सेना मर गे रहे। पांडव राजगद्दी में बैठे रहे, तो दुर्योधन किथे, "चल ना, भोजन कर ले, काबर ये लीला के ते हीरो आस, तो मैं खलनायक रूप। चल भोजन कर ले।" भगवान किथे, "मोर पुरखा तोर घर नहीं खाए, तो तोर घर में पानी घलो नहीं पियों।" हाँ भाई। काबर हमर असली छत्तीसगढ़िया कुर्मी मन के तो अइसने नियम हे, जेकर घर रोटी बेटी चले नहीं, तेकर घर तो पानी नहीं पिए मनखे मन। लल्लू भैया के छोड़, है ना? ते भगवान उठ के वहां ले चलिस, पर भगवान जात रहे तो कोनो पानी पी ले नहीं कहत रहे। पर विदुर के मन में बात आगे, "ममा दाई, मोरे घर खा लेते कन्हैया।" हाँ जी। पर हिम्मत नहीं होइस। काबर गांव के मालगुजार घर ले कोनो कलेक्टर रिसा के जात रही, तो ओकर बइला चरवाहा नहीं कहे, "चल ना, हमरे घर खा लेते कलेक्टर।" नहीं पावेगा। तो ओतेक बर भगवान ला विदुर कहे नहीं सके, पर मन में बात आगे, "मोरे घर खा लेते।" अतका कह के विदुर चल दिस, पर ओकर भाव ला, काबर भाव सहित। रागी, जब ले गांव में आए हन, तब ले जयलाल घेरी बेरी कहत हे, "भात खा लो, चाय पी लो, संझा कन के व्यवस्था घलो हे।" बिल्कुल। तो हम देखेन तो लल्लू भैया के डर में हमर बोली बंद हो गे। हम नइ खान जी गाय बिना कहेन, त नहीं खाओ। तो भाव जब आथे रागी, तो भाव कुभाव अलख आलस हू, अउ नाम जपत मंगल दिसि दस हू। जलाल भैया ले दे के करलई में 20 रुपया निकाले हे। हाँ भाई, ले दे निकले हे गा। बोहनी ठीक हे, पर निराशा दीदी के आशा बढ़ गे हे। हालांकि वह निषाद हे, पर निषाद मन ह बहुत दयालु होथे। जउन जउन गांव में हम निषाद घर गे हन ना, तिहाँ बड़का बड़का नोट निकाले आदमी। 10 रुपया निराशा दीदी के मन में आशा हो गे, ये 10 रुपया चढ़ावत हे, अब बंद नइ करबो निराशा। खड़े हस ते खड़े खड़े कतेक जपबे, हे नी? अब महूँ तमूरा नइ धरे हँव, तमूरा धरहूँ त रात भर बिता दूहूँ मैं ह। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। बइठो ने कनी, बिदरानी घर में केरा भर ल खवा देथन, तहां हमन ह चलबो। काबर बिना फरहार बिना बात नइ जमे। सर्दी धराबे तइसे लगथे। नहीं जी, भगवान ला सर्दी कहाँ धरथे? वो तो जउन ला मनखे नइ खा सके, तउन ला उही खाथे। चल ठीक हे नहीं, बूझो बूझो गोरखनाथ। ताली बजाओ। शरीर घइला ऊपर बनिहारी, लइका के कोरा खेले महतारी। शरीर घइला ऊपर बनिहारी, लइका के कोरा खेले महतारी। कौआ के डेरा म पीपर कर बासा, मुसवा पीला बिलई होवे ना। गले ला बूझो, बूझो, गोरा। रागी भैया, निराशा दीदी ह बराबर भाव सहित सुनत हो। रामचरण भैया ह 10 रुपया यहू बोहनी कर दी, ठीक हे, तब बइठन थोड़ा सा। तो मैं बतावत रहूं भाव सहित। भाई, कापी धर के घुमा त बनही वो। त मैं एकर सेती कहत हूँ वर्मा जी कि भाव सहित होना चाहिए। एक गांव कथा होवत रहे तो निराशा बाई असन एक झन माता जी ह आघू म बइठे रहे, अउ जइसने जइसने मुड़ी ल मैं डोलावंव ना, तइसने तइसने उहू डोलावे आघू में। तो वो महाराज ह जइसने जइसने मुड़ी डोलाय, तइसने वो डोकरी घलो मुड़ी डोलावे। अउ अतेक कथा सुने वो हा, ओकर सुनत सुनत आंख में आंसू भर जाय। हाँ बाबा। त महाराज किथे, "ये माता जी हा गजब कथा प्रेमी हे।" काबर वो महाराज के दाढ़ी रहे, तो ओकर दाढ़ी जइसे झूले ना, ओसने डोकरी घलो अपन से झुलावत रहे। जय हो। 6-7 दिन ले सुनिस तहाँ काय कहे, "नइ जावंव सुने बर, काबर काली महाराज जाही।" तो महाराज किथे, "ओकर बिना मोर कथा नइ जमत गा, वो डोकरी दाई ल बला के लाव," किहिस। डोकरी दाई ल बला के किहिस, "पइसा नइ हे दाई?" "नहीं।" "अरे तुलसी पत्ता चढ़ा ले, आज भर अउ सुन लेते, कथा तोला कइसे लागिस?" "मैं त महाराज 7 दिन में कथा च नइ सुने हंव।" "त रोवत काबर रहस?" "जइसने तोर दाढ़ी हे, तइसने मोर बोकरा के दाढ़ी।" "बोकरा के दाढ़ी?" "हाँ, तो बोकरा के दाढ़ी के सुरता आवे, त मोला रोवासी आय, 15 दिन पहिली मोर बोकरा मरे महाराज, तोर कथा वार्ता ल चूल्हा म जाय के।" त अइसनो कथा सुनइया काम मतलब हे जयलाल। त तोर गांव के मन वइसना बोकरा के याद में नइ रोवत होही कथा सुन के, हे नी? त भइया, अइसना बात ला देख के विदुर के मन में बात आगे गा, मोरे घर खा लेते भगवान, पर हे सके। विदुर के मन के बात ला भगवान जान डरिस। हाँ भाई। विदुर आके अपन पत्नी पाराशरी ला कहे, विदुरानी, ओ जमाना के माई लोगन मन हा बहुत मर्यादा में अपन पति से बात करे नहीं त मुड़ी ढांके बिना लल्लू भैया बात नहीं करे। आजकल के माई लोगन तो कथे, "हेलो डियर।" आजकल तो यहाँ नहीं कहा, कुछ मन ए जी कहाथे, पर अपन पति से बात करना है ना, तब हम मुड़ी ढांकना चाहिए। सुरता कर लो, परसे के बेरा अपन स्वामी से बात करे के बेरा अंचल ढकना चाहिए। काबर हमर रामायण में तुमन सुने हो, भगवान राम, लक्ष्मण जी अउ सीता जी जंगल जात रहे, तो जंगल के ग्रामीण बदहुटी मन भगवान ला घेर ले रहिन। सीता जी सन देख के पूछत रहे, सीता जी, कोटि मनोज लजावन हारे, सुमुख कहो को आही तुम्हारे। ये करोड़ों कामदेव ला लज्जित करत हे, ये तुहर का लाग लगथे? त सीता जी किहिस, ये गोरा रंग में देखत हस ना, तउन मोर देवर हे। जय हो। नहीं, नहीं, ये सांवरे को पूछ रही हूँ। तो माता सीता जी को अंचल ढकना पड़ता है। खंजन मंजु कर तिरछी नैने। एक आंख की इशारा से कहती है, यही तो मेरे जीवन आधार है। तो भैया, विदुरानी घलो मगन होके, का होगे? अगर तबे विदुर हर कहा देवी, आज द्वारका ले भगवान कन्हैया हस्तिनापुर के दरबार में आए रहिस। जब ले ओकर मनोहर रूप ला देखे हों, तब ले मोर आँखी में अइसे समा गे हे, दुनिया मोला फीका लागत हे। हाँ भाई। लागी एको बार तो भगवान देखे हस? नहीं देखे भाई, मौका नहीं मिले। अउ देख डरबे बेंजो कहाँ बजाबे। जौन जौन देखे हे तेकर इही दशा होय। सुरपनखा देखिस नहीं तो बिचारी हा बिहाव करहूं कहे। अउ ते देख डरबे तो महाप्रसाद बदहूं कहि देबे। अब वृंदावन के ग्वालिन मन तो भगवान के रूप ला देखे नहीं तो मुरली के तान ला सुन के बिचारी मन के भात नहीं चूरे। मुरली के रस में ओकर लकड़ी गीला हो जाए, लकर धकर बिचारी मन भगवान ला पाए बर जब चले ना, तो आँख के काजर ला माथ में आंजे रहे, अउ माथ के सेंदूर ला आँखी में आंजे रहे। वाह भाई। गला के माला ल कनिहा में पहिने रहे, अउ कनिहा के करधन ला टोटा में रोए रहे। अब तो तोर हमर बात ला कोन कहे रागी, शंकर भगवान बइहा होगे। शंकर भगवान पार्वती ल पूछे, "कहाँ जात हस?" पार्वती कहे, "तुमन जात हो त हमला पूछ के जात हो? हैं? कहूँ जान तो लका मत। कहाँ जात हस? कहाँ जात हस?" पार्वती कथे, "रास रचे बर, वृंदावन में रास होवत हे, तिहे जात हों।" "तो महूँ ल लेके चल ना।" "तो वहाँ माई लोगन नहीं जाए, वहाँ पुरुष नहीं जाए, माई लोगन जाथे," कि। शंकर भगवान कथे, "रासे देखना हे तो महूँ माई लोगन बन जाथों।" भगवान भोले बाबा दू चार ठन चूड़ी पहिन लिस अउ बने नवा साड़ी, नवा दुल्हिन कस, उत्तर प्रदेश के माई लोगन कस बने यहाँ ले मुड़ी ढांक लिस। अउ रासमंडल में पहुंचिस त सब झन तो बने नाचे ममा दाई उहाँ, पर शंकर भगवान ह नहीं नाचे ल आवत रहे, त जबर वाली वो कनिहा ल अइसे मटकावत रहे, मटकावत रहे। काबर? वर्मा जी, भगवान शंकर ल रास नाचे बर नहीं आए, ओला नाचे बर आए तो दूसर नाचा नाचे, तांडव। त तांडव के नाचा करइया भगवान भोले बाबा जबर वाली कनिहा मटकावत रहे। भगवान कृष्ण कहे, "राधा जी, ओ सखी नवा आए हे का? पूछ तो ये कहाँ वाली हे?" जी, जी। राधा जी पहुंचिस, "आप कहाँ रहती हैं सखी?" "वृंदावन।" "नाम?" "चंद्रावली।" "आप?" "विशाखा।" "आप?" "ललिता।" "आप?" "पार्वती।" पूछत पूछत शंकर भगवान करा गिस, "आप कहाँ रहती हैं सखी?" भगवान शंकर किथे, भेद खुल जही तइसे लगत हे। अउ नवा दुल्हिन किथे, "मोर नाम त्रिलोचना हे सखी।" हाँ जी। त्रिलोचना? कहाँ से आई है? कैलाश से आई हूँ सखी। भगवान कन्हैया कहे, थोड़ा सखी का अंचल खोलो। सखी का अंचल, अंचल खोले, अंग भभूत सर्प कर माला। अंग में भभूत रमाए हुए, जो भगवान ला देखे हे रागी, तेकर ये दशा हो हे। हाँ भाई। तहूँ देख डरबे ना, तो हुकारू बंद हो जाही। हाँ जी। मत देख तउने अच्छा है। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। किशन कन्हैया तो पैया परब भैया, किशन कन्हैया, किशन कन्हैया तो पैया परब भैया, किशन कन्हैया। भगत के कारण जन्म धरेगा। नाना प्रकार चरित्र करे। भगत के कारण जन्म धरबा भैया, नाना प्रकार चरित्र करे। रागी, अब बंद नहीं करन अब। काबर बने बोहनी चलत हे। खाता खुल गे, काबर बंद करबे भाई? पापल माया 10 रुपया, एवन जेवरी वाली ह 10 रुपया, पुष्पा पूर्णिमा 10 रुपया, दुर्पत 10 रुपया, करुणा 10 रुपया, समेलाल पुनिया। दोनों झन आए का भाई बहिनी? समेलाल पुनिया, समय हो गे पूर्ण कहा। ठीक है, तो नाम तो बढ़िया रखे समेलाल के संग में पुनिया। तुपेश्वरी और श्रीमती, एमन 10 रुपया और कुमारी घलो 10 रुपया। नाम ला पहली सियान मन बढ़िया बढ़िया धर दे। अब आजकल तो का चलत हे, पप्पू, मंटू, अइसना नाम चलत हे। पहली के आदमी मन ठेकुआ नाम धरे। एक झन के नाम ठेकुआ रहे, ओकर घर वाली ठेकुआइन कहे। ठेकुआइन कहे तो माई लोगन बहुत व्याकुल हो जाए। रिस के मारे किहिस, आज तुमन कहे त कहे हो, काली कहूँ तुंहर बारह पुरखा म पानी नी तो दूहूँ कहे। त कस वो मास्टर ह रहिथे, ओकर घर वाली दस्तखत करे नइ आय तभो ल मास्टरिन किथे, डॉक्टर ह रहिथे, ओकर घर वाली सूजी ल धरे नइ आय तभो ल डॉक्टरिन। त ठेकुआ घर वाली ल ठेकुआइन कहि देन, त का झार लग गे? दुनिया ल कहीं कहे, हमला मत कहे कर। हाँ भाई। पंक्तिन तलतिन, ये नाम ला बदल, तोर मारे हमर नाक में चूना लगत हे। इज्जत खराब होवत हे। ठेकुआ के का नाम ला बदलो? नाम बदले बर निकल गे। ओती जात रहे त लक्ष्मीबाई नाम के लड़की गोबर बीनत रहे। जय हो। कुछ दूरिहा आगे गिस नहीं, त एक झन भिखारी आवत रहे। तोर का नाम भैया? मोर नाम धनपत राय। वाह भाई। आहा। अउ कुछ दूसर गांव गिस नहीं, चलो काठी म गो। का अमरनाथ मर गे। जय हो। अमरनाथ जी से मर गे का? अमरनाथ मर गे। ठेकुआ किथे, लक्ष्मीबाई गोबर बीने, धनपत मांगे भीख, अमरनाथ जब मर गे, ठेकुआ ठीक, नहीं बदलो नाम ला। नाम ला नहीं बदलिस। त इसने ढंग के मोर दाई ह मोर नाम ला गुरुजी चेतन नाम धरे हे, त मोर काम ह चेताएच के काम हे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। लगे मेला हो लगे मेला। लगे मेला, लगे जाथे, कोनो करत तैयारी। तोला मोला जाए ल पड़ही एक दिन पारी पारी। तोला मोला जाए ल पड़ही एक दिन पारी पारी। लागे मेला, लागे मेला। रागी बिदुर कहे, बिदुरानी, आज ओकरे दर्शन में भुला गे रहेंव। मैं नहाए बर जात हंव, लोटा दे। बिदुर ह स्नान करे बर गिस, अउ बिदुरानी ह घर में बइठे रहे। ओतके बेरा भगवान खोजत खोजत आके कहे, कका बिदुर। महारानी बिदुरानी देख, अई, अब वो केशव सही मोला लागत हे। केशव सही मोला लागत हे। ए काकी, काकी के आवाज सुन करके बिदुरानी निकल गे हे। भगवान ला देख के गदगद हो गे, आसन में बैठार के कहे, बंद करो, आरती करो। बंद करो। तब 5 मिनट। बिदुरानी काकी के बात ला सुनिस ना, अउ जउन ला अतेक बड़ संसार के स्वामी हे जयलाल काकी किही, त ओकर मन में कइसे लगही? तोर गांव में दू तीन झन में ममा दाई कहि डरे हों, एको झन 10 रुपये नइ निकालिस। चल हमर नाती आहे कि। पर वो काकी के बात ला सुनिस ना, मोर घर भगवान आगे, मोर घर भगवान आगे। का खवा डरों, का नेवता कर डरों। ओकर घर में का पलंग माढ़े रहे, का सरकी बिछे रहे, तौने में बैठ के भगवान कहे, काकी, गजब भूख लागत हे। कका कहाँ गे हे? स्नान दे बर, स्नान करे बर गे हे। बैठ महाराज, एती जाए, ओती जाए, चाहा बना डरों, दूध पिला डरों, कुछु नइ रहे। ठाकुर जी के भोग बर चार ठो केला रखे रहे। तारासरी किथे, एला खवाथन तेकर मुंह नइ हे, मुंह वाला ल इही खवा देथों। चारों केला लेकर के कहे, कन्हैया, स्वीकार कर। काकी, मोला दाई के हाथ में खाए में गजब आनंद आथे। ते मोर यशोदा दाई बरोबर हस, तिही खवा। केला छीले हे अउ गुदा ल फेंक दे अउ छिलका ल, अई खावो, खावो कहिके। भगवान किथे, एकरो घर आबे करें त फोकला ल खवाथे, नइ खाहूं त भक्तिन के भाव बिगड़ जाही, गपा गप खाए लगिस। दूसरा केला छिलही त जरूर गुदा खवाही कहत रहे। यहू केला छिलिस, गुदा ल फेर फेंक। वाह भाई। पर एला पता नइ हे काला फेंकत हों। ईश्वर को पाने के बाद शरीर का सुध नहीं होता। गोस्वामी जी महाराज कहते हैं कि गो गोचर जहाँ मन लग जाई, अउ ते सब माया जानू भाई। जब तक इंद्रिय और मन काम करता है, तब तक हमें ईश्वर का दर्शन नहीं हो रहा है। इंद्रिय और मन जब विराम हो जाए, गति रुक जाए, तो हम जानते हैं भगवान का दर्शन हो गया है। हाँ, हमारे गुरुदेव कहते हैं, परम प्रेम पूरन दो भाई, मति बिसराई। मन, बुद्धि, चित्त, अहंकार को भूल जाते हैं। महाराज भरत और भगवान श्री राम के मिलन की बात क्या कहा जाए। बरबस लिए उठाए उर लाए कृपा निधान, भरत राम की मिलनी लखी। तो अब तो समाधि हो गया। बल्कि विश्राम कर होता। तो ये दशा पार, माता खिलावत रहा होथे भी, साधारण बात बतावत हों। एक समय के बात हे, एक घर नेवता पड़े रहय, त बिचारी नेवता में तसमई, खीर, बरा, सोहारी, चौसेला, सब चौसेला चाउर वाला, पूरा पापड़ घलो बनाए रहय, सब ला परसे रहय, पापड़ ला नी परसे रहय। जय हो। संत के जी छूटत रहय उही डहर। दाई, आज के भोजन के स्वाद तो बढ़िया हे, पर तोर घर खाए बर आवत रहेंव ना, तो रस्ता में एक ठन सांप देखेंव, तो किस कतेक बड़ रिहिस, इहाँ ले पापड़ थारी अतका। त डोकरी किथे, "जा बाबा, पापड़ ल नी परसेंव, दू ठन ले ले।" त कई बार असने होथे, जादा पहुना आथे त कई झन नूने डारे बर भुला जथे। भगवान जो हे, तन प्रेम में माता विदुरानी समाधि के आनंद में है, ब्रह्म आनंद में वो लीन है, इसलिए केला के छिलका भगवान को खिलाती है और गुदा को फेंक देती है। विदुर तरिया ल आगे, अब आके के पारासरी पूजा के समान, "अई, तुमन खवात हव तेकर तो मुंह नहीं हे, मैं मुंह वाला ल खवावत हंव।" त काला केला ला तो कइसे गुदा? रानी, ये गुदा कइसे परे? अई हाय! मैं भगवान ला का खवा डरे हंव? विदुर कका, काकी के हाथ ले खा डरे हंव, ते कुछ खवा। विदुर महाराज कड़ाही समेत भतुआ भाजी लेके आए हे, जेकर नून चूल्हा म डराए रहे, अउ भतुआ के भाजी के स्वाद ला देख करके भगवान कहे, "यशोदा मैया के माखन मिश्री में जतका स्वाद नइ रिहिस, ओकर ले जादा ये तोर भाजी मीठा होथे।" काबर नहीं? सौरी के बइर सुदामा के तान। दुर्योधन कर मेवा त्यागे, मेवा त्यागे हो मेवा त्यागे। भात विदुर घर खाए हो रामा, भात विदुर घर खाए हो राम। अपन अपन घर जावो हो राम। आओ भाई, विश्राम होवत हे राम। आरती थाल सजावो हो राम। बजावत हे राम, ए गावत हे राम। गावत हे राम, बजावत हे राम। आराम करबो कि नहीं? गा के भजन हरि के, तोला कर। गा के भजन हरि के, तोला कर जाही रामा। गा के भजन हरि के, तोला कर जाही रामा। तोला कर जाही रामा। तोला तर जाही रामा, प्राण तर जाही। तोला तर जाही रामा, प्राण तर जाही। तोला तर जाही रामा, प्राण तर जाही। गा के भजन हरि के, तोला तर जाही रामा। गा के भजन हरि के, तोला तर जाही रामा। गा के भजन हरि के, तोला तर जाही रामा। गा के भजन हरि के, तोला तर जाही रामा। बोलिए भक्तवत्सल भगवान की जय। अतेक रात ले बइठे हो तेकर बर हम बार बार तुंहर दाई मन के परलगी करत हन। हम खाए के बाद में गावन नहीं, अउ 1 बजे रात कन जोन पांडवानी गाथे, तोन ला घुघुआ किथे। हमला घुघुआ नहीं बनना हे दाई, हम का करबे, ये लल्लू वर्मा जी के हम चक्कर में पड़ गे हन। ये कहाथे, "चलन दे।" त अइसना मत करो भइया हो, अब हमर जी छूटत हे, त रात बहुत हो गे। मैं प्रण करे रहेंव कि जरूर ए समय भिलौरी गांव में 4 बजे संघरहूं अउ 1 घंटा पांडवानी गाहूं। पर का करबे, पानी अउ कोरोना दूनों मारत हे मंटोरा। का करबे, महूं ह बहुत बइहा हो गे हंव। कोरोना के मास्क लगे हे, एती बर सैनिटाइजर भी चलत हे। आरती सजाइए।